सरना नवयुवक संघ चैनल ती जुड़रका होरमारिन एम्है तरती जय धर्मे। इन्ना नम्है मझी उक्कर रअदस नम्है सरना नवयुवक संघ गही अध्यक्ष डॉक्टर हरि उराँव सरस और आसी डेब्बा तरा इजगु रअदस डॉक्टर बंदे खलखो सरस, विश्वविद्यालय कुँड़ुख़ भाषा विभाग गही विभाग अध्यक्ष। अजगु तीना तर एहले आश्रिता उराँव आद हूँ कुन शिक्षक दिम रई, अजु सुखराम उराँव शोधार्थी और अमर उराँव रअदस होले ईस शोधार्थी। और कैमरामैन नम्है संग रअदस होले कृष्णा उराँव। इन्ना एम कत्था नना कालगदम होले ओन्टा अकय कोहाँ घटना मंजकी कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू। अकय इदिन बआ चिआ एकदम मलदव घटना हिके होले। इद घटना हिके पूर्णिया जिला ता टेटगामा पद्दा ता 6-7 जुलाई ता ई घटना हिके। अक्कुन असन एन्दरा घटना एरा ख़क्खरकी रई का ओन्टा एड़पा ती, मतलब नम्है डाइन बिसाही का जे कत्था हुरमी बेरी मेना ख़क्खरई काली, डाइन बिसाही ही नामे ती आ टेटगामा पद्दा ता ओन्टा कुँड़ुख़ एड़पा तारिन गोट्टा आलारिन लआर की अबड़ारिन पिटियर चिच्चर। इद अक्कुन न्यूज नू हूँ अकय बग्गे फैलरकी रई। खाली ओन्टा आ एड़पा ता ओन्टा ख़द्दस भर बछरस होले। इदी ही पहलू जोक चर्चा नना कालदम कि नम्है ख़ोंड़हा गे एन्देर घटा मना लगी एन्देर नंजका ती। तो इदिन नाम इदी ही पत्त नुम चर्चा नना गे उक्कर रअदम होले। तो होरमर तंगआ तंगआ तेंगोर होले विचार के, मतलब एन्देर दव मना लगी का मलदव मना लगी। सर, इदी ती होरे नना होले, एन्देर, मतलब एकासे इदिन एरतारआ लगी होले कि दव की मलदव ख़ोंड़हा गे। तो अने धरती कत्था हिको कि नाम इन्नल ता मॉडर्न बेड़ा बअदत, आधुनिक बेड़ा बअदत, कंप्यूटर की बेड़ा बअदत, डिजिटल की बेड़ा बरचा केरा बअदत, और नाम एका तरा कुल गूटी टूड़ा बचआ करी दुनियन बुझुरा पोल्ला लगदत, और नाम इन्द्रिम बीमार सिमार मनदत कादत होले नम्है जिया जो मनी, आ सन्नी मनी काली, कुंठित मनी काली, और कुंठित मनी होले आलर गे लग्गी कि दूसरा गने कछनखरओन होले एन्देर मनो, यानी नम्है ई जो घटना मंजा, इद नन्नर ती तंगआ कत्था जो रई, अदिन शेयर मा नंजर, आलर संगे तंगआ दुख तकलीफन मा तिंगियर, अवंगना इवंदा कोहा दर्दनाक जो मंजा। और ई पहटा नू अन्ने नम्है तरा भी इन्द्री, और पूर्णिया नू एन्दरा लगी कुँड़ुख़र अज्जु रअनर तो झारखंड नू भी एन्ने लेखा घड़ी घड़ी मनते रई, खासकर जो दुनिया की सामने एदनर तो इवंदा लज्जे, इवंदा परदका बेड़ा नू हूँ एन्ने लेखा घटना अंधविश्वास इद मल मन्ना रहचा। और एन्ने लेखा बरना बेड़ा नू भी आलर गे चेतारना चाहिए, घटना ओहान मनी, लेकिन आर गे तो जिया केरा तो मल किर्रो, पहें एन्ने लेखा मल मन्ना रहचा। होरमारिन दव बेसे लोला चोन्हा ती इन्द्रिम कत्था मने दिन ओक्का इजा करी फरियाना रहचा, कत्था नन्ना रहचा, होले एन्ने लेखा घटना मल मनो। संगे संगे ढिबा कौड़ी ती भी लेटपोया मन्नर कानर, बिना डाइन बआ ख़ने, बिसाही बआ ख़ने, नेखा गुसन ढिबा मल्ला, ने शारीरिक रूप ती कमजोर रअनर, नेखा ख़न्न उखड़ी बग्गे रई, आर गे एड़पन संगी आलर मन्नर, एन्नेम तिन्ना गूटी ख़ोंड़हा नू एथरआ लगी, कि ख़ल्लन मोख़ा गे एन्ने लेखा की डाइन और बिसाही बआ लगी रअनर, एन्ने एंगा लग्गी। तो एकदम मलदव मना लगी कि हिसाब तुरु ईरका ती। एन्देर एका एरा होले आ जे पाँच झनरिन लौचर, आ पद्दा जे टेटगामा पद्दा ई अइय्या ता अक्कुन 23 झनर नामजद्दी मंजर एरकनर कि मतलब अबड़र फिक्स रई कि अबड़ारिन तो मल्ला अम्बो। अक्कुन थाना पुलिस गे अच्छा मंजा केरकी रई। तो अबड़ार तो अक्कुन जेल नू अबड़ार गे खटना मनो। 23 गो नामजद्दी रअनर, 153 गो अज्ञात अक्कुन नामे अबड़ार गही अरगी बरआ सामने, लेकिन अबड़ार हूँ अक्कुन मतलब धरका रअनर होले एन्ने इदी ही मतलब संगे चिन्हा नू। तो इया सर नीन एन्दरा बआ बेद्दय सर, तनिक निंग्है तरती हूँ विचार चिके सर। एरा इन्ना, उर्मी ती मुन्द गा, नम्है जे चैनल रई अदिन ईरू आलारिन होरमारिन जय धर्मे बअदन, ओलग्गी बअदन होरमारिन। ईद इन्ना अनेत मलदव कत्था मइय्याँ कछनखरआ गे इसन उक्का रअदम एम। और ई तेंगा गे हूँ दव मल लग्गा लगी का एरा नाम झारखंड बओत का उड़ीसा एकअम राजी ता कुँड़ुख़र बओत का बिहार बओत, तो बिहार ता इन्ना मेना गे कत्था बरचा, बिहार नू टेटगामा पद्दा ता कत्था मेना गे बरचा, और अइय्या ता टेटगामा पद्दा ता पाँच झनरिन पसर की पिटियर चिच्चर, आर बिसाहा बिसाही रहचर बअर की। ओन्टा बैदस रहचस, तेंगा लगियस डलिया एरू आलस रहचस, नकुल उराँव, और ओन्टा सनाउल आस अंसारी का एन्दरा रहचस, आस रहचस, आस हाफिज बअनर का एन्दर बअनर अन्ने रहचस मौलवी। तो ईर जे तेंगियर चिच्चर कि मला आरिन बिसाहा रहचर और आरिन पसर की पिटियर चिच्चर जमारिन और ईद एन्ने कोहाँ कत्था मंजा केरा कि इन्ना सौंसे हिन्द राजी नू अजम कोहाँ कत्था लेखा आलर मेना लगनर, इदिन एरा लगनर, और नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा मलदव ख़न्द ती एरा लगनर का ई कुँड़ुख़र इन्ना गूटी, इवंदा एन्ने जुग बटरा केरा, इवंदा परिवर्तन मंजा, इवंदा विकास मंजा केरा, अन्नु ही ईर इवंदा तीरका रअनर और ईर अन्ने कत्थन मेना की बिसाहा बिसाही कत्थन मेनर की ओन्टा जमा एड़पा ता आलारिन लअर की पिटा की मुंजा चिअनर। तो ईद गा एन्ने चाहे नम्है झारखंड मनो ओंगी, चाहे बिहार मनो ओंगी, आदिम कुँड़ुख़र हिकनर, तो आर गे एन्ने मा रहचा, मा मन्ना रहचा एन्ने। तो ईद एक जे घटना मंजा केरा, अकय मलदव कत्था मंजा केरा, नाम एन्ने एरा लगदत केरा, असन कातो देवी रहचा, कातो उराँव रहचा, बाबूलाल उराँव से आली रहचा, सीता रहचा, असन मंजीत उराँव रहचस, और रेखा देवी ईर रहचर, ईरिन पसर की पिटियर चिच्चर। तो ईद अकय मलदव कत्था मंजा। अक्कुनुम बंदे बाबूस इसन बआ लगियस, कमला असन और नम्है जगदीश बाबूस भी बआ लगियस, कमला 23 झर ही नामे संगे FIR मंजकी रई, नामे संगे। तो 23 झरिन पुलिस मल अम्बो। अइय्या एवंदा बग्गे आलर गे सजा मनो ओंगी, एवंदा बग्गे आलर बेल मनो कुरकुर, अक्कुन बअना अनंत मुश्किल रई। और 123 का एवंदा बग्गे, अदिन ती बग्गे आलर ही एन्ने FIR मंजकी रई, आर मइय्याँ हूँ पुलिस एरो, आर मइय्याँ हूँ इन्द्रिम कार्रवाई मना ओंगी। तो इन्ना जे गोट्टा देश नू नम्है, गोट्टा राजी, हिन्द राजी नू नम्है बदनामी मना लगी, एन्ने नलख ती, एन्ने काम ती, और नम्है ख़ोंड़हा सन बआ लगनर का मला, एन्ने ईद मंजकी रई, एन्देरगे का टेटगामा पद्दा ता नम्है आलर जे रअनर, एवंदा बग्गे पढ़ना लिखना चाहिए, अन्ने मल्ला पढ़चका लिखचका। अंधविश्वास नू और अक्कुन गूटी अंधविश्वास राजी दुनिया नू मा रुज्जा लगनर, रुज्जा लगनर। औंगे एन्ने लेखा घटना मंजा केरा, ई लेखा एरा लगनर सौंसे हिन्द राजी ता आलर। तो एन्ने मा मन्ना चाहिए, इबड़ा कत्था मइय्याँ नम्है होरमा कुँड़ुख़ ख़ोंड़हा ता आलर गे विचार, मंथन, चिंतन नन्ना अकय बग्गे चाड़ रई इन्ना, और एन्ने नलख ती नमा गे बछरना ही चाड़ रई। अक्कुन और नम्है संग इसन उक्कर रअनर आर भी तंगआ तंगआ अपन अपन विचार चिओर, एन्ने मलदव कत्था, एन्ने मलदव घटना पैत नू। तो औंगे एन इवंदा बआ के एंग्है कत्थन अक्कुन इसन मुंजा लगदन। मानिम कत्था सरस अकय दव दव कत्थन नम्है आलर गे औंगे तन इबड़ा चीजन बुझुरना ही और चिहुट नन्ना ही चाड़ रई का नम्है आलर एकासे बग्गे, मतलब बग्गे आगे परदोर, मुदा अक्कुन गूटी आ पच्चा परिया नू, अदिन हूँ पच्चा परिया नू याद नन्ना कोड़े कत्था हिके। मुदा एन्ने अंधविश्वास नू कोरचका रअना ईद कोड़े कत्था मल्ली, एन्देर का एन्ने जिया काना, पांचे पांचे गोटंग आलरिन लौना चिअना, अदिन ओन्टा एड़पा पूरा मुंजियर दिम इचर लौआ की, ईद एकसन गूटी कोड़े हिके। तो ईद तो दव मल मना लगी होले नम्है ख़ोंड़हा नू। तो इदी के पत्त नू तनिक ना नीन हूँ तेंगा, अस्तर दे नीन एन्दरा इया निंग्है कत्था बआ बेद्दे। ई पूर्णिया बिहार ता जे टेटगामा पद्दा जे रई, ओन्टे एड़पन ता पाँच ठो खेना मुंजरना ईद ख़ोंड़हा गे अनैत कोहा दुखे ही कत्था हिके। और ई ख़ोंड़हा जे रई, बअनर की कुँड़ुख़ ख़ोंड़हा साल के गोट्टा नू हन्नी मना लगी, कुँड़ुख़ ख़ोंड़हा उज्जा लगी और बढ़रआ लगी बाकिम बअनर, नकिले ई दुखे कत्था ती पता लगी का कुँड़ुख़ ख़ोंड़हा अक्कुन हूँ नम्है गड्डी नू सोच घोख हुरमी खतरनुम का लगी। ई जे डाइन बिसाही ही जे कत्था मनी, ईद ओन्टे अंधविश्वास, रूढ़िवादी, अशिक्षा और बेरोजगारी ही ती एन सोचदन एन्ने मनी। लेकिन जे डाइन बिसाही जे बअनर नेका नू, तो एकअम एड़पा नू, चाहे आसी मेतस मल्लस या मुक्का मल्ला, या फिर नेखा दिम एड़पा नू बग्गे खलु खुड़ी रई, अदिन हथिया गे या पिंदिया गे नाना प्रकार ही आसी अरिन पिंदिया किन डाइन बिसाही जे धरनर, और अदिन पिटा मोखा कुड़ा गे सार के पूरा ख़ोंड़हा जे हनी ननी, आद अनैत कोहा दुखे ही कत्था हिके, एन्ने मल मन्ना चाही। नम्है कुँड़ुख़ ख़ोंड़हा पढ़ा लिखा किन आगे बढ़ना चाही, ई मला की किय्या। इवंदम बआ किन एन एंग्है कत्थन मुंजा लगदन। जय धर्मे। मानिम दव कत्थन नीन हूँ बाचकी दई क्या नम्है आलर गे एकासे मन्ना चाही। अक्कुन सौंसे ख़ेख़ेल राजी नू कुँड़ुख़र बीड़रआ लगनर और मेना गे ख़क्खरआ लगी कि कुँड़ुख़र। और ईद ओन्टा अकय दुखे कत्था हिके कि कुँड़ुख़ ख़ोंड़हा नू एन्ने मना लगी होले एकदम मेना ख़क्खरआ लगी। कुँड़ुख़र नू मंजकी रई ईद होले। नामे हूँ पूरा पेपर नू चइल बरचकी रई। तो एन्ने किसिम की ने, नीन इया नू तनी बाग दे सुखराम दन तनी नीन कत्थन हने। होरमारिन जय धर्मे। ई जो घटना मंजा बिहार ता पूर्णिया जिला गही टेटगामा पद्दा नू जे कुँड़ुख़रिन पिटियर चिच्चर, ईद ओन्टा अनैत मलदव घटना मंदा। एन्ने एकासे मंदा, डाइन बिसाही, जैसे कुँड़ुख़र नू बुद्धि की कमी ती अंधविश्वास मनी काली, पढ़चका लिखचका मा रअनर, बेमार सेमार मन्नर, होले एन्देर बअनर कि मला डाइन बिसाहीर नसअलनर। अगर बेमार सेमार मंजर, आरिन हॉस्पिटल होना चाही, ते एकसन कानर, बेमार मंजर होले भक्तर हेद्दे एदआ कानर, होले भक्तर तेंगनर का मला ईरिन डाइन बिसाही एन्ने नंजका रअनर। तो आहे डाइन बिसाही करनेम बिहार ता पूर्णिया जिला नू कुँड़ुख़र दिम कुँड़ुख़रिन पाँच झनरिन पिटियर चिच्चर। ईद अनैत मलदव मंजा। बस इवंदम बअर की एंग्है कत्थन मंजा। जय धर्म। मानिम दव कत्थन बआ लगदय कि कुँड़ुख़र नू मंजकी रई होले, तनिक अमर दास तेंगोस कि ताहे तते कि नीन इया एन्दरा तेंगा बेद्दय अमर दा तनिक इया बाकी होले, एंग्है एन्दरा विचार। जय धर्मे होरमारिन। ई जे घटना मंजा बिहार पूर्णिया नू, जे नम्है कुँड़ुख़र गही ख़ोंड़हा नू जे मंजा, ईद गा अनैत मलदव मंजा। है कि जे डाइन बिसाही गही जे नम्है ख़ोंड़हा मझी नू जे ईद जे चलरई, ईद अंधविश्वास, ईद एन्ने एड़पा कमचकी रई कि उरखना गही नामे दिम मा होआ लगी। इवंदा पढ़ा लिखा की अगर नाम एन्ने अंधविश्वास नू अगर चलरओत, तो नाम एकासे पढ़दोत। और इया जे आलरिन पिटनर चिनर, डाइन बिसाही बअर की, आर तो पिटनर चिनर, लेकिन नेखय मइय्याँ जे केस फौजदारी मनी काली, आर गही एड़पन ता उज्जना बिज्जना और आर गही परदना एकासे मनो, आर एका उल्ला सम्ड़ारओर और एकाने परदोर, अदिन आर तंग्है पत्त नू मा घोखनर। तो ईद गा अकय मलदव कत्था हिके। इवंदम बआ की एंग्है कत्थन मुंजा लगी। मानिम अकय दव कत्थन नीन हूँ बाचके होले। तो होरमा इसन जेताम करदम होरमा, तंग्है हिसाब, तंग्है दव दव कत्था दिम तेंगा लगदम का एन्ने किसिम गही एन्देर गे मना लगी और मल मन्ना चाही। एन्देर का अक्कुन अवंदा बग्गे आलर गे केस मंजा केरा। ओन्टा पद्दा दिम पूरा एक हिसाब तुरु बाचिया तो एंगा लगा रई कि पूरा पद्दा दिम इया अक्कुन चोचा गे केरा। अक्कुन आस्ता आलर गही सन्नी सन्नी ख़द्दर अक्कुन टूड़तू बचतू अयंग बंग बगर मन्नर, अक्कुन ख़द्दर अबड़र एन्देर ननोर, अक्कुन असन अबड़र डहरे ने एदोर, नेका डहरे एदना चाही एंगा मना लगी, एंगा में जैसन पता चलरआ लगी, ओ हिसाब तुरु लग्गा लगी का डहरे एदोर अक्कुन जेल खटोर। जेल खटोर ले फिर डहरे किय्या ता अक्कुन नेका घाटा मनो आद। अक्कुन ख़द्दर तो बिलखी बिलार मनोर अक्कुन जेताम मुंजरर तो अबड़र लाख मुंजरी चित्त ई तो एकदम मलदव कत्था दिम हिके। ई तो दव मली। लेकिन अक्कुन जे उज्जा लगनर, अक्कुन अयंग बंग नेखा मइय्याँ एन्दरा केस मंजकी रई अक्कुन अबड़र ही ख़द्दर अक्कुन सन्नी रअनर कि कोहाँ रअनर, एका किसिम गही रअनर। तो अबड़र अक्कुन जेल खटोर, अक्कुन ढिबा कोड़ी लग्गो, अक्कुन केस फौजदारी लड़आ गे, तो अक्कुन ख़ल्ल उखड़ी गुट्ठी हूँ बिसरो कालो। तेरा एकसले ती ओरे मंजर अक्कुन एकसन गुट्ठी मुंजरा कालगी, ई डाइन बिसाही चक्कर नू। सर, तनिकुना मुंजन सर, इदिन तनिकुना और नीन ठीक राखे सर। हाँ, माने बअना का एन्ने ई का एरा ईद गा अनैत कोहाँ मलदव कत्था मंजा। अक्कुन भी कत्था मंजा केरा कि मला बिसाहर नस्सर, ख़ने आसी तंगदा बगर बीमार मंजर केरर। तो आरिन बीमार मंजर तो अस्पताल होना रहचा, सुखराम बाबू बअना से आरिन हॉस्पिटल होना रहचा, मल होचर, तो आस एन्ने मंजर केरर। तो अक्कुन एन्दरा, अक्कुन नमा गे होरमर गे पता लगाबअना चाही, नमा ख़ोंड़हा ता जमा आलर गे का, आरिन गा पस्सर की पिटियर चिच्चर, तो नेका गे, नेखा खतरी गे पस्सर की पिटियर, आर एन्दरा ठीक मंजर केरर, एक एन्दर मंजर केरर। और अक्कुन जे ईर जेल केरर, जेल ईरिन मंखियर, अक्कुन ईर गे सजा मनो कालो, आजीवन सजा मनो कालो, होले ईरिन ने नस्सा जे ईर ही जिंदगी बिगड़ारा केरा के जेल खटना मना लगी। तो ईरिन एका बिसाहर नस्सर चिच्चर, इदिन भी एरना ही चाड़ रई। और जे नम्है बिसाहा बिसाही मन्नर, ईर खाली कुँड़ुख़ारिन एकला नसा गे ईर अख़नर। कुँड़ुख़र गे एकला मइय्याँ ईर ही मंतर चलरई, दूसरा जैतर गुसन मंतर मा चलरई। और देश विदेश ता आलारिन पिटा गे, आरिन नसा गे, बीमार नना गे, आर गे ईर ही पावर, ईर ही ताकत और ईर ही जे मंतर रई, आद मा लग्गिया। इबड़ा मइय्याँ हूँ नमा गे घोखना ही चाड़ रई। और ई जे नमा ख़ोंड़हा नू भगत मती मन्नर, अस्ता भगतस रहचस नकुल उराँवस, आसिम आस डलिया ईरियस की तिंकर रहचस कि ईर बिसाही हिकनर, एन्ने हिकनर। और ओन्टा मौलवी रहचस, आस भी सनाउल्ला आलस। तो ईर एन्दरा ईर जे नकुल उराँवस रअदस, ईस खाली बिसाहा बिसाही एकला धरआ गे अख़दस, का मला अदिन एकला डलिया एरा गे अख़दस। आस एन्दरा तेंगा ओंगदस कि एस्ता नाद, एका पद्दा ता नाद, एन्देर नाद रहचा, आद धरचकी रहचा बीमारी नंजा, एका नादन लगाबाचका रहचा आरिन बीमार नना गे। इबड़ा कत्थन अगर, इबड़ा कत्थन तेंगा गे अख़दस, भगतस नकुल उराँवस, होले गा और भी नन्ना नन्ना किसिम ही कत्थन तेंगना रहचा आस गे, एकाने खोड़हा नू, एकाने दव मनो, खोड़हा नू ने बेमार मना लगे, एका उल्ला खेंगुर एन्दर मनो, हुरमिन आस गे अख़ना रहचा। दुनिया ता हुरमी कत्थन आस गे तेंगा गे पावर रहचा। खाली बिसाहा बिसाहिन एकरा तेंगा गे अख़दस, इबड़ा एन्ने कत्था पेत्तु नमा गे घोखना ही चाड़ रई। औंगे गे ईद एकदम मलदव मना लगी और नम्है गोट्टा कुँड़ुख़ खोड़हा गे ईद मलदव मना लगी। और कुँड़ुख़ खोड़हा ही बेइज्जती मना लगी, आलर किय्या ख़न्ते एरा लगनर, का मला कुँड़ुख़ जैतर जे रअनर, अक्कुन मुरुख तीरकर रअनर, अनेत गेच्छा सभ्यता जे विकास मना लगी, विकास ती आर एवंदा कोस और हो गेच्छा रअनर, एन्ने आलर बआ लगनर। औंगे नमा गे अबड़ा कत्थन ध्यान चिअर की अक्कुन बचना टूड़ना रई, और एन्ने मलदव कत्था, अंधविश्वास कत्था नू विश्वास बग्गे मल्ला नन्ना। नीकिम गुता बेमार सेमार मन्नर कानर, होले आरिन नेका नुम बिसाहा बिसाही मल बअर की अस्पताल तरा होना रई, डॉक्टर नेखना रई, डॉक्टर नेदना रई, एन्ने लेखा नमा गे नलख नन्ना मनो, होले नाम बिसाहा बिसाही बग्गे मा धरोत, और भगतर गुसन, माती ओझार गुसन हूँ नमा गे मल काना ही चाड़ रई, तो आर गुसन काना एकदम दव मल्ला। अगर कादर होले एन्दरा हूँ मा तेंगा और मेना आसिन, और खाली बिसाहा बिसाही निकला तेंगा अख़नर, का दुनिया ता और भी कत्थन तेंगा अख़नर। एन्ने एन्ने आर गुसन सवाल भी नन्ना चाड़ रई, होले दव मनो, और इत्तो की नाम बचना होंगो, इतना मेन बाल। और मानिम सर, दव कत्थन तिंगके सर, कि एकासे मानिम अबड़र ती क्वेश्चन तो नन्नम चाही, का एन्दरा अबड़र ओझा मती, भगत मती, इबड़र मन्नर खाली इबड़र मानिम अबड़र दव चीजन तेंगनर कि एकअम खाली ओन्टा कमजोर आल किसिम गही नेरा की खाली अन्ने किसिम गही टारगेट नन्नर दरी तेंगनर। मानिम अकय दव दव होरमी कत्था नीम नम्है मझी मंजा कुन इसन सरना नवयुवक संघ ही बैनर तले। तो एन जेताम भी वीडियो एरा लगदर, ई वीडियो जेताम हूँ आलर एरा लगदर, कुँड़ुख़ खोड़हा ता दिम एरा लगदर, होरमर तुरु अर्जी बिनती रई का, अगर एन्ने किसिम गही घोख नीकिम उइया लगनर, खाली बिसाहा बिसाही, डैन बिसाही एन्ने किसिम गही, तो तनिक अबड़ारिन लूर बुद्धि ज्ञान चिआ, तनी अगल बगल नू अन्ने किसिम गही कि अबड़ार आ मलदव घोखन अम्बोर, और इदिन ती चोआर की मइय्याँ परदना गही चिहुट ननोर और आलारिन हूँ परदा चिओर। मला होले नम्है खोड़हा एकसन रई, असन रई, रई कालो या तदिन ती किय्यम चइल कालो एन्ने घोख उइना ती। तो इदिन ती बछरआ गे नम्है आलर ले जागृत मन्ना ही चाड़ रई, इदिन खाली इसन भर मेन्ना भर मल्ला, आलारिन तेंगना हूँ रई कि इबड़ा चीज ती नमा गे एकासे बछरना चाही। मला होले एन्ने हुरमी उल्ला मनते रओर होले नम्है कुँड़ुख़ खोड़हा फिर एकासे परदो। मला होले खाली तो बदनामी मनते रई कालो हुरमी उल्ला। तो इन्ना ता एन्नेम कत्था रहचा, नीम हूँ इया तनिक निम्है विचार तेंगके होले कमेंट बॉक्स नू कमेंट ननर कि एन्दरा जे पूर्णिया टेटगामा पद्दा ता मंजा ईद का दव हिकी का मलदव हिकी। एन्दरा का अक्कुन पूरा दुनिया नीद साहचा केरा अक्कुन कि मलदव हिकी, होरमर इदिन अक्कुन मलदव बआ लगनर होले। और अक्कुन पूरा कुँड़ुख़ खोड़हा इदी ती बदनाम मना लगी, ओन्टा भर मला, ओन गुस्ता भर मला, कांड गा मंजा ओन गुसन, मुदा अक्कुन गुट्टा कुँड़ुख़ खोड़हा ने बआ लगनर कि दव मल मना लगी होले। इबड़ा नू हूँ विचार नीम हूँ ननके और तेंगके होले। तो इन्ना गे इवंदम होरमारिन एम्है तरती जय धर्मेस। जय।